नाज़रीन ख़बर शामिल कंदासीं। सकरन जे बुखारी मोहल्ले की 17 साल नारी मुबीना अगवा NC दाखिल। पुलिस जो घर सर्च ऑपरेशन। सकरन जी बुखारी पाड़े की रवासी पोरियत मिस्त्री अब्दुल गनी बान जी न्याणी शहर मां खरीदारी कंदे मुबीना तौर अगवा थियण खां पोइ सकरन पुलिस शक जे बुनियाद ते शहर जे मसरूफ इलाइक़े लेलाबाद पाड़े पुलिस पारां कड़ो चाड़े घर तलाशी कई पई वञे। उन सिलसिले में न्याणी नौशीन जे भाउ मोहम्मद हारून बान पारां सकरन थाने ते NC दाखिल कराईंदे मौक़िफ़ में ॼाणायो आहे त असांजी भेण 17 साल नौशीन जेका सकरन जे शाही बाज़ार में खरीदारी करण वई हुई जितां मुबीना तौर अगवा थी वई आहे। ॿिए तरफ़ सकरन थाने ते लेडीज़ पुलिस न हुअण जे करे गुम थियल नौशीन जी भेण पुलिस सां गॾु घर में वञी तलाशी ते कुछ घरनि में उन्हनि सां झड़पूं थियण जे करे उन्हनि खे परेशानियुनि खे मुंहुं ॾियणो पियो।